नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन के शरीर में दर्द उठाने का विधि विधान बताऊंगा। जिसे भी करना होगा, जेन मैं विधि विधान बताऊंगा वैसे ही करना। घर बैठे दुश्मन के सर में दर्द, पेट में दर्द, छाती में दर्द, हाथ में दर्द, जिहाँ भी उठाना चाहते हो वहाँ भी उठा सकते हो। अब मैं तोला समझा के कोशिश करत हूँ। पहली ओकर विधि सुन। दू बंगला पान, दू सुपारी, दो लौंग, दो बतासा, एक नरियर, अगरबत्ती, पाँच नींबू, दो देसी अंडा, अतना सामान लगही, अउ एक पौवा दारू, अउ लाल के झंडा, काला के झंडा, दो ठा झंडा लगही। अउ अब मैं तोला एक ठा समझा के कोशिश करत हूँ। पहली एक ठा सुपा लगही। सुपा मतलब ऐसे सुपा, इसके ऊपर में ये काला चावल, ये पीला चावल। पहली काला चावल को ऐसे इसमें उलदना है, इसके बाद पीला चावल को ऐसे उलदना है। उसके बाद इसमें बराबर करके दुश्मन के डेढ़ी पाँव के धूल उठा के पुतला बनाना है। ऐसे पुतला बना ले, पुतला बना के ये कारी पीली चावल में ऐसे लेटाना है। लेटाने के बाद दिया ऐसे बार के पुतला के ऊपर में ऐसे सामने से रख दो। उसके बाद मंतर, तीन मंतर पढ़, मतलब तीन मंतर पढ़ो। और जहाँ भी दर्द उठाना है, पैर में दर्द उठाना है तो पैर को ऐसे गोभो, सर में दर्द उठाना है तो सर को ऐसे गोभो, छाती में दर्द उठाना है तो छाती को ऐसे गोभो। जिहाँ भी गोभना चाहते हो वहाँ गोभो। उसके बाद एक देसी अंडा, अंडा को ऐसे उठा लो और सात परत ऐसे घुमा लो। घुमाने के बाद दुश्मन को उसके सिर में फोड़ना है, मतलब पुतला बनाए है, पुतला मतलब फोड़ना है। ओकर बाद एक अंडा ला लास्ट में फोड़बे। दू नींबू, दू नींबू एकर दुश्मन के इसका सर में काटना है। सर में काटे के बाद फिर एक अंडा ला फिर सात परत ऐसे घुमा ले, घुमा के ओ मेर बलि दे दे। ओकर बाद एक नींबू काट के, मतलब सोझ खड़ी काटना है, खड़ी काट के ओमा दू लंग गड़िया, आधा मा दारू डार, दारू डार के दुश्मन के नाम से ऐसे सात परत घुमा, अउ दिया मा ऐसे निचोड़ दे। निचोड़े के बाद ओकर घर के कुल देवी, ओकर घर के पितृदेव, ये सब ला पहली मना लेबे, तेकर बाद एला करबे, तब यह सब काम करही। अब एकर मैं मंतर ला बतात हूँ। लिल्ली घोड़ी श्वेत पतंग भेजत हव मैं मरी मसान किलकारी मारत आबे हनुमान लोहा के काड़ी भरवा के तेल मोर मारे मोर गुरु के मारे महादेव पार्वती के मारे करू नगर के बैगिन बैगा के मारे मोर गुरु भाई के मारे मोर मारे से बरी खार खा के झन उठाए। ऐसे कबे तो दुश्मन खटिया धर ली ते उठे नहीं सके। जय माँ काली।